आज हमनी पढ़बै खोरठा लोक साहित्य किताब में हमनी के जे लोक कथा पढ़े के है 10। तो आज हमनी बारी बारी से ई 10 लोक कथा एक ही वीडियो में देखबै, चाहे जते घंटा लगे। तो हमनी बिना देरी के शुरू करल जाइए। दू शब्द जे लिखले है प्रकाश चंद्र उरांव। खोरठा लोकखंड जे है पहला जे है वो हम इनके पढ़ना है 7 भाई 1 बहन। 7 भाई 1 बहन पढ़े है। 7 भाई के एगो दुलरैती बहन हली, बहन के नाम हली सुगा। 7 भाई के एगो दुलरैती बहन के नाम हलै सुगा। My बाप मोर गेल हलथिन। सातों भाई के दुलारे बहिने पोसल हला। सातों भाई के बियाह भय गेल हलै। बहिन टी यानी सुगा बाट बेसी टान देख सातों भौजी के बड़ी पसपसी। उ सभे के सोच हलै यानी सातों भौजी के सोच हलै जे बहिने के प्यारे के चलते मर्दैन जनी के बाट बेसी ध्यान नाय दे हथ। से लेल बाहर से तो सब नूनी नूनी कहतला, माने भीतर भीतर की तरी सुगा से छुटकारा पाए तकरा उपाय सोचते रहतला। एक बेर सातों भाई बनीजे यानी बाहर व्यापार करे ले जाए लगला। जाए के समय सातों भाई जनियन के कहलथिन, सुगा हमनी के साधे के बहिन लगी, हमनिए ओकर माय बाप ओकर जैसे कोनो दुख ना हवे के चाही। तकर बाद सातों भाई घोड़ा चढ़ला और बनीजे चल गला। बिना मर्दे के घरे जनियन भेला मालिक सातों गोतनी के हाथे घर करना अइलै तो जैसन मन तैसन खाए पीने लगला। मेंतुक मंझली तनी पर सिनाही हलिक, काहे जे ओकर नहिराय यानी मायके तनी बेस चास बारी are चमक दमक हलै। उ सभे गोतनी के उसकैते रहतलन जे सुगिया के एते दुलार देले उ मुँहे चढ़तौ are लूर ढंग नाय सिखैले ओकर ससुर घरे के लोके सातों गोतनी के ढेंस लगाई के गारी देवथिन। एह बुझा मता करल बादे सातों गोतनी खुनुस खोजे लागलथिन। सातों खैतला पितला मेंतुक सुगा के खोज पुछारी के करे। बेचारी सुगा खाइल ही तो खाइल ही, भूखे ही तो भूखे ही। जे भोजी सब सुगा के नूनी नूनी कह हलथिन से सब अबरी ओकरा एहलो सुगिया कहे लगलथिन। ऐसने एक दिन सातों गोतनी सुगा के एगो फूटल घैला दै के पानी भोरे आने कहलथिन, एहलो सुगिया बांध से भोर घैला पानी ले आन, तबे खुदी चुनी मार ढुकचे ले देबो यानी खाए ले देबो। बेचारी सुगा फूटल घैला लेके बांध गेलिक are घाटे बैस के फफक फफक के कांदे लगलिक। तो बांध के पास जे है सुगा बोलू है, सुन गे सुन चरैया हमर बड़ी दुख, सातों भाई बनीजे गेला सातों भौजी बड़ी दुख देला, आव रे बांधे के बैंग सुगा कांदो हो। सुगा के कांदना सुन के बांधे के बैंग सुगा ठिन आई के पूछे लगलथिन, नूनी तुम्हें काहे कांदो हैं। तो सुगा अपन भूर यानी फूटल घैला उ सभे के देखाई के भौजी सभे के कहल बात सुनाई देलै। तखन भुरके भुरके यानी फुटले फुटले बैंग बैस गेला are सुगा पानी भोर के घार घूर गेली। सातों गोतनी भोरल घैला देख के सुगा के खुदी चुनी मार पिए देलथिन। सुगा लोरे पोछे are मारो पिए। दोसर दिन सातों गोतनी बिहानही सुगा के कहलथिन, एहलो सुगिया बैसल बैसल खैने नदीक बालुओ नाय जुटत, आज बोन से बिन बांधन एक बोझा काठ ले आन तबे खुदी चुनी मार देबो। फिर सुगा कांदल बोन बाटे सोंझेली मेंतुक बिन बंधना के काठ लेगती तो लेगती कैसे, यह सोच के बोने के भीतर कांदे लगली। और वहाँ। सुन गे सुन चरैया हमर बड़ी दुख, सातो भाइ बनिजे गेला सातो भौजी बड़ी दुख देला, आव रे बोनेक साँप सुगा कांदू हो। तो कांदना सुन के बोने के सभे जीव जंतु सुगा ठिन आय के गोठाय गेला। पुछलथिन काहे कांदे हैं सुगा? तखन सुगा आपन भौजीक सभे बात कहि देली। तखन एगो लम्बा धामना साँप काठे बेधा यानी लटपटा गेलै आर कहलै, आओ सुगा ई बोझा उठाव आर तनी धीरे धीरे हेठे राखिहे। सुगा बिन बंधना के काठेक बोझा लय घर घुरली। धीरे धीरे बोझा अंगनाय राखली। तखन धामना साँप बोझा से बहराय बोन घुरि आयल। भौजी सब ननदिके लूरि देख के मूड़े हाथ लय लेला। तकर बाद ओकरा खुदी चुनि माड़ देलथिन। सुगा सुरपि सुरपि के माड़ पिए लागली। घुरि दिन बिहानहि सातो गोतनी एगो जोतल बारी एक पैला सरिसा छीट के सुगा के कहलथिन, एह लो सुगिया सब सरिसा बीछ के पैला टा भोरे पारबें तो खुदी चुनि माड़ देबौ। सुगा के आँखि आगुए अन्धार बुझाय लागलै। सुगा जोतल बारी बैस के कांदे लगलै। सुन गे सुन चरैया हमर बड़ी दुख, सातो भाइ बनिजे गेला सातो भौजी बड़ी दुख देला, आव रे चिड़ै चुनगुनी सुगा कांदू हौ। सुगा के कांदना सुनि के आकाशे उड़वैया एक पाल पेरवा यानी पंछी सुगा ठिन आय के पुछलथिन, हाँ नुनी तोय की दुखे कांदे हैं? तखन सुगा अपन भौजीक सब बात सुनाय कहली जे एक पैला सरिसा ई जोतल बारी से कैसे बीछब। तखन चाँड़ा चाँड़ी सब पेरवा यानी पंछी गोटे जोतल खेते छीटल सरिसा बीछ बीछ के पैला भोरि देलथिन आर सब पेरवा उड़ि गेलथिन। सुगा पैला लेके घर घुरली। भोरल पैला देख के सातो गोतनी हाइचक। अबरी करता तो करता की सब बुद्धि व्याध भय गेलनि, माने सब बुद्धि जे है व्यर्थ हो गेलै। सुगा के खुदी चुनी मार दियल बादे सातो गोतनी एके एके माथा खटवे लगलथिन, यानी एके एके जे है दिमाग लगवे लगलथिन जे अबरी की उपाय करल जीतै। ऐसने सोचैत बुझैत कुछ दिन बीत गेलै। सुगा के मने भेलै जे भौजी सब आर ओकरा नाय सतेबथिन। तखने एक दिन सातो गोतनी सुगा ठिन आय के दुलार से कहलथिन, नुनी सुगा हमिन तोरा जते बा दुख देलियौ सब भुलाय जिहा आर दादा यानी अपन भैया सबके नाय सुनाय दिहाक। नुनी बड़ी दिन से डुमर तियन घरे नाय भेल है, चला आइज डुमर तोड़े ले। डुमर प्रेमेक पियासल मानुस प्रेम पहले गइल जा है। तैसने सुगा अपन भौजी सभेक संग खावा पिया करल बादे पछिया यानी पैथला टोकरी के जे बनल रहे उटा लैके खचिया लैके हासल खेलल डुमर तोड़े चलली। बोनेक भीतर एगो गाछे लुगदी रकम डुमर फोड़ल हलै। सातो गोतनी सुगा के ठेल धकेल के डुमर गाछे चढ़ाय देलथिन। जाव ले सुगा डुमर तोड़ तोड़ के गिरवे लगली ताले सातो गोतनी गाछे के चारो बाटे कोर के कांटा बबुल के कांटा कोर के कांटा बबुल के कांटा बोझा के बोझा दई के घोर देलथिन। सुगा देख के हाइचाक। सातो गोतनी हिलल हिलल घर घुरला आर सुगा एकाइ डुमर गाछे रह गेलिक। नाम्भेक जिकिस्ता यानी कोशिश करली मैंने सब बेकार। तखन से अरुण बोने सुगा कांदे लगली। सुन गे सुन चरैया हमर बड़ी दुख, सातो भाइ बनिजे गेला सातो भौजी बड़ी दुख देला, आव रे परदेसी दादा सुगा कांदो हौ। सुगा के कांदना सुन बोनेक चिड़ै चुनगुनी पशु पक्षी सब कांदे लगला। तावले रात भय गेलै, तब तक रात भय गेलै। गाछेक डारी सुगा पटाय के कांदैते रहली। सये राति ओहे डहरे सातो भाइ बनिज से घूरै हलै। सातो झन से डुमर गाछेक तरे सोंथाय यानी आराम करे लगला। तखन छोट भाय के गाते यानी शरीर में एक दू टिपका लोर गिरलै। ई बात जखन ऊ भाय सब भाय के सुनैलै तखन ऊ सब लुवाठी जलाय के गाछ ऊपरे ताके लागलथिन तो ताकते रहला। ऊ सब देखलथिन जे डुमरेक डारी ऊ सभेक दुलरैती बहिन सुगा कांदा ही। चाँड़े चाँड़े कांटा झोंटा के ऊ सब उखाड़ि फेंकलथिन आर सुग्गा के नभाएके सब कहानी सुनैलथिन। सातो झन रागे काँपे लगला। झलफले सभिन घार अयलथिन तो जनी सब बड़ी मान खातिर करे लगलथिन। सातो भाय सुग्गाक ठेकान पुछलथिन तो जनी सब कहलथिन जे नुनी बाहर बाटे खेले गेल हथ। एतना सुनबाय कि सातो भायक राग नाय सम्हरलै आर सातो जनीके दोमाठे लगलथिन। सातो जनी माय गो बाप गो करिके चिचियाय लगलथिन आर कहे लगलथिन कि हमनी सोचलों जे सुग्गा पर घर यानि ससुर घर जीता से ले उनखर लुइरेक परीक्षा करऽ हलियै। ताब ले सुग्गा आयके भौजी सब के समर्थन करलैन। तखन सातो भाय उ सभेक छोएड़ देलथिन मारेले। कुछ दिन सभिन हाँसी खुशी से रहला ताब ले सुग्गा के जोर-नार पहाड़ धारी भेलै। बिआहक दिने जखन सुग्गा विदाइ भए के ससुर घर जाय लागलै तखन सातो भाय आर सातो गोतनी भोंकैर-भोंकैर कांदे लगला। यहाँ से सात भाय और एक बहिन जे है लोक कथा खतम भए गेलै पहिला। अब हमनी दूसरा देखबै लोक कथा धन के धधैनी यानी धने के धधैनी। एगो गाँवे एगो बूढ़ी हली। ओकर साधेक एगो बेटा हलै चमटू। भूखे दुखे कोन्हो रकम दुइयो सागे मांड़े दिन काटला। एक दिन बूढ़ी चमटू के रूपा के एगो टाका दय के कहलै नुनू बजार जो आर कोन्हो व्यापार कर, नाय तो की कैर घार चलैबें। एक रुपया के टाका जे है लै के चमटू जे बूढ़ी के बेटा हलै बाजार गेलै। सारा दिन हाटे यानी बाजारे दोकानदारी देख के चमटू थकि गेल ताबो कोनो चीज ओकरा पसिंद नाय भेलै। बेचारा करत तो करत की छुछे हाथ घर घुरले माय के दुरदुरैनी सुनै हतै। तखन ढेर बूझ बाझि के देखल आर घुरती बेरे पटाय सोटाय के एगो बांदर कीनल आर मुँह अंधरे यानी शाम बेरा ले घर घुरल। बेटा के काम देख के बूढ़ी रागे चमटू के धमकावे लगलै, कहलै हाँ रे कुलंगरा है भातवा, ई बांदर टा के की करबें, एहे लूरि तऽ बप्पा ढोकसा आधे दिने टिंगरलौ, तोहूँ सैये डहरे धर ले। एतना कहि के छमैक के भीतर बाटे ढुकली बूढ़ी। बेचारा चमटू तो सुखाय गेल। एक तो सारा दिन भूखे प्यासे थकि मोरि के कते हुबे यानी सौके एगो बांदर आनल, ऊपर से मायक बोली सुनि के अथीर भए उठल। चमटू के कांदू मांदू देख के बांदर जे है बूढ़ी ठिने गेल आर कहलै कि my चमटू के नाय धमकाहीं, हमे खूबे सोना रुपया आनि देबौ। दोसर दिन बांदर झलफले उठल आर बहुत धूर एगो राजाक महले गेल। एगो गाँइठक मने मतन सोना रूपा बान्हल आर घर आनि के बूढ़ी के दय देल। बूढ़ी एते सोना रूपा देख के गदगदाय उठली। चमटू के तो चुमक मारि तले नाय आर बंदरो के बेटा बेटा कहे लगली। वैसने बांदर कधियो रूपा टाका आने लागल तो कधियो मूंगा मोती। देखते देखते बांदरे के प्रतापे चमटू जे है वह राजा बनि गेल। पोंवार घारेक जगहे बोड़ बोड़ गढ़ गूढ़ा यानी महल बनि के तैयार। लाखेक कारोबार चले लगलै। घोड़ा हाथी से घार भरि गेलै। दूधेक बान बोहे लगलै। गाँवेक कते कते लोग चमटूक घारे मुनीस खटे खातिर हामागोड़ी दिए लगला। परे के खाय के परिकल पुरोहित गुलिन तो पूजा पाठेक खातिर चमटू घारे नाकादोड़ी करे लगला। रसे रंगे डूबल चमटू उद्यम साँढ़ रकम घूरे लागल। बूढ़ीक शान तो देखैक नियर। बूढ़ी बांदरेक खातिर एगो रुपया के खाटी बनाय देलै आर दुलार प्यार से ओकरा खीवे पीवे लागलै। चमटू घारेक ताम झाम देख के आस पासेक लोग मूड़े हाथ लै लेला। कुछ दिन बीतल बादे एक दिन बांदरे बूढ़ी के अपन ठीन डाक के कहलै, माय, अबरी दादाक बियाह दिहेक चाही। काल्हि हमे एक ठिन कनियाय देखे जिबौ, तनी झलफले जलपान करि दिहें। दोसर दिन जलपान करि के बांदर झलफले घार से बहराइल आर बेरा चाके बैसते एगो राजे गेल। बांदर के खूब मान सम्मान भेलै, फल फूल के गादा लगाय देलै। बांदर पोगराय पोगराय खाय लागल आर चमटू राजाक बरतू पातेक कथा बार्ता करे लागल। बरतू पातेक कथा सुनि राजाक खुशीक ठेकान नै। तकर बादे बियाह के दिन ठेकान धराय के बांदर हाँसल खेलल घार घुरि आयल। बूढ़ी सुनली तो गरबे फूलि गेली। अबरी तो बूढ़ी बांदरेक गोड़े तेलो मखबे लगली। दुलारेक तो कोन्हो सीमा नै। आर एक दिन हँसी-खुशी चमटूक बियाह भेलै। बुढ़ियाक हाथे सरगेक चाँद आय गेलै। दिन-राति बहु-बेटाय डूबल रहय लागलि। बांदरेक खोज-पुछारि भला के करय? ने चमटू कखनो बांदरेक टवान लै ने चमटू के बहु। ऊपर ले जदि कखनो बांदरे चमटूक बहु के भौजी-भौजी कहै तो ऊ बांदर के खखुआय दै। बांदर ने हिंदेक ने हुंदेक, गोठे गनाय ने पघाय बंधाल रहय मने गोठे गनाय ने पघाय बंधाय ने गोठे गनाय ने पघाय बंधाय। बांदरेक आँखि नींद नै। तखन एक दिन बांदरे बूढ़ी के डाकि के पुछलै, माय, दादाक तो बियाह भए गेलै, अबरी हम जदि मरि जाइयौ तो तोंय की करबें? तखन बूढ़ी कहलै, हाँ बेटा, अइसन काहे आँव-खाँव कहे बक्के हें? तोंय मरले हमे खूबे कांदबौ आर तोरा चंदन काठे पोड़ैबौ आर फेर तोंय मरले हमे की आर बाँचब बेटा? दोसर दिन बांदर मरै के नाटक करलै, देखै खातिर ई सब की करता। बिहानहि जखन बूढ़ी देखली कि बांदर मरि गेल तो तनी इधार-उधार उलटि-पलटि के देखली मेंतुक धने के गरबे एक्को तनी कांदली नाय, बांदर एकदम सुगुम। बूढ़ी नाकवा आरो दाबि के चमटू के डाकली आर कहली, एहे देखी बेटा, बंदरा मरलौ रे, जो एगो पोंवार के डोराय बांधि के खेते बाटे फेक देभि ने तो गमकतौ। ई बात सुनि के बांदरेक गोड़ेक लहरि मगजे फूटल, मने करल, वाह गे बूढ़ी, ऊ गिला खाली छैबे करहली, अच्छा अबरी बुझैबौ। दौड़ा-दौड़ी चमटू बांदरेक गोड़े डोरा बांधल आर टानल घिसराल खेत बाटे फेक आल। बांदर कोनो रकम माय गो, बाप गो करि उठल, ताब तक मुँह अंधरा भए गेल हलै। बांदर एगो तितकी लय के चमटूक गढ़े आगि लगाय देलै, सबहीन पोड़ि के मरि गेला। बांदर अपन आँखि टेहना लेय के ऊ देश से पराय गेल। यहाँ जे है लोक कथा हमनी के दू खत्म भए गेलै धने के धधनी। अब हमनी तीसरा देखबै, खूंटा भीतर चियाँ गोटा। खूंटा भीतर चियाँ गोटा हमनी देखबै। खूंटा भीतर चियाँ गोटा जे है लोक खंड के यानी लोक कथा जे है तीसरा लगे। एगो कौआ कहीं से एगो तेतर चियाँ पाइल, तकरा एगो खूंटा ऊपरे बैस के खा हलै। कैसे कैसे से चियाँ गोटा कौआ के ठोर से छूटि के खूंटा के फाइटे समाय गेलै। कौआ बड़ी हनिसार भेल, कते कते साधेक चियाँ गोटा फारि चलि गेल। मुदा कौआ के हार नाय मानलै, कोन्हो उपायें चियाँ गोटवा बहराय के खैबे करबै, मने मन कौआ ठानल। कौआ अपन से ढेर जिगिस्ता करलै मुदा कोन्हो फायदा नाय, गोटवा खूंटवा के फाटे ढेरे हेठ चलि गेल हलै। सोंचि भाबि के कौआ एगो बढ़ी जुगुन गेलै आर बढ़िया के कहलै, बढ़ी बढ़ी खूंटा फार, खूंटा भीतर चियाँ गोटा। बढ़ी सब विवरण सुनि के दुरदुराय के कहलै, कहलै भाग रे कौआ चल, भाग रे कौआ चललियो तोर खूँटा फाड़े ले। कौआ के बढ़ी के व्यवहार से बड़ी दुख भेलै। उ पहुँचल राजा के पास। कौआ जे पहुँचो है राजा के पास और राजा के पास जाके बढ़ी के शिकायत करू है। तो बढ़ी के शिकायत करू है तो बढ़िया बोलू है, राजा बोलू है, राजा के कहलै, राजा के कहू है कौआ, राजा राजा बढ़ी बुलाओ, बढ़ी नहीं खूँटा फाड़े, खूँटा भीतर चियाँ गोटा। कौआक फरियाद राजाहु नाय सुनलै, ओहो दुरदुरायलै और कौआ रागि के साँपे के पास चलि गेलै। नाग साँप के नेहोर करलै। कौआ अभी जे है साँप के पास चलि जा है। नाग साँप, साँप साँप राजा के ढाँस, राजा नहीं बढ़ी बुलावे, बढ़ी नहीं खूँटा फाड़े, खूँटक भीतर चियाँ गोटा। साँपो कौआ के नेहोर नाय सुनलै। कौआ चलि गेल डाँग ठिन और डाँग के कहलै, डाँग डाँग साँप मार, साँप नहीं राजा डाँसे, राजा नहीं बढ़ी बुलावे, बढ़ी नहीं खूँटा फाड़े, खूँटक भीतर चियाँ गोटा। मुदा डाँगो कौआ के बात नाय मानलै। कौआ रागि के आगे के भीतर चहटि गेल और आगि से कहलै, आगि से कौआ कहू है, आगि आगि डाँग पोड़ाओ, डाँग नहीं साँप मारे, साँप नहीं राजा डाँसे, राजा नहीं बढ़ी बुलावे, बढ़ी नहीं खूँटा फाड़े, खूँटक भीतर चियाँ गोटा। आगि जे है कौआ के बात कान नाय देलै। गुरगुरैले कौआ चलि गेल एगो पोखरि ठिन, पनिया के अपन दुखवा के सुनाय के नेहोर करल। पानी के पास चलि गेल तो पानी पानी आगि निझाओ, आगि नहीं डाँग पोड़ावे, डाँग नहीं साँप मारे, साँप नहीं राजा डाँसे, राजा नहीं बढ़ी बुलावे, बढ़ी नहीं खूँटा फाड़े, खूँटक भीतर चियाँ गोटा। पानी जे है, पानियों जे है कौआ के हानिसार करलै। पानी कहलै आब चलनो तोर खातिर आगि निझावे ले। कौआ कुसकुसाइल पटपटाइल चलि गेल हाथी के पास। हाथी के नेहोर के अपन फरियाद बोलू है, हाथी हाथी पानी घाट, पानी नहीं आगि निझावे, आगि नहीं डाँग पोड़ावे, डाँग नहीं साँप मारे, साँप नहीं राजा ढाँसे, राजा नहीं बढ़ी बुलावे, बढ़ी नहीं खूँटा फाड़े, खूँटक भीतर चियाँ गोटा। भला हाथी कौआक बात कीले सुनतलै। कौआक ओहो खखरि देलै, चललियै एकर चियाँ गोटा के दाएँ पानी घाटे ले। कौआक मन मारि के हुआँ से चलल और चहटि गेल लूती के पास। लूती के पास पहुँचू है कौआ, लूती लूती हाथी मार, हाथी नहीं पानी घाटे, पानी नहीं आगि निझावे, आगि नहीं डाँग पोड़ावे, डाँग नहीं साँप मारे, साँप नहीं राजाक डाँसे, राजा नहीं बढ़ी बुलावे, बढ़ी नहीं खूँटा फाड़े, खूँटक भीतर चियाँ गोटा। एते झन केओ कौआ के बात नाय मानला तो अब लूती ओकर बात काहे माने। ई घड़ी कौआ के रागा मुँधैन चढ़ि गेलै कि एतना छोट जीवो हमर अरहान मने हमर कहला नाय सुनल। खखुआय के कहलै कौआ, एह गे लूती हमर बात नाय सुनबे तो एके एके बीच के तोहनिए के खैबो। एते एते झन केओ कौआक बात नाय मानला तो अब लूती ओकर बात। ई बतिया सुन के लुतियन जे है डराय गेलै और कौआक बात मान के कौआक पेछू पेछू हाथी के पास, कौआक पेछू पेछू हाथी के पास पहुँच गेलथिन। हाथियन लुती सबके अपन दने आय के देख के पूछलै, कहाँ जा हा तोहिन। लुतियन कहलथिन जे तोरे सूँढ़े ढुकि के तोर प्राण लिए जा हियो। हाथियन डर के तकर कारण पूछलै तो कहलथि जे कौआ काम काहे नाय करलही, एकर बात माने ने तो तोर आइज खैर नखौ। हथिया अकबकाय के कौआ संगे संगे पानी के पास पहुँच गेल। पनिया पूछलै तो हथिया ओहे जवाब देलै कि तोरा हिंद के घिसट कर देबो, कादो बनाय देबो, काहे कि तोय कौआ के बात काहे नाय सुनलही। तो पनियो सुन के हाथी से रहम करे ले कहलै और कौआ से माफी मांग के चलल आगे के पास। आइग अपन दने पानी के आवइत देख के डेराय गेल। सब मामला बुझल बाद कउवा संग सोझाय गेल डाँगे के जुगुर। डाँगो आइगेक डरे छमुआय गेल कउवा के काम करेले। ऊ जखन सनसनैले साँपेक पास गेल तो साँपो डइर के कउवा संगे मोहैड़ गेल राजा घर बाटे। राजा साँप के फन काढ़ले आवइत देख के साँप से कहलै कि कहाँ जाहे रे साँप, तोहरहीं डँसे ले। साँप कहलै। राजा पुछलै जे हमर की दोष? तखन साँप कहलै तों कउवाक फरियाद काहे नाय सुनलहक? तखन साँप ई बतिया सुइन आर साँपेक संग कौआक देख के राजा सब बुझि गेलक। कौआ से अब वृत्तांत फुरछाय के सुनल बाद ओकर चियाँ-गोटा खातिर करल ई जिमिर-जिट जिकिस्ता शाबासी देलै आर बढ़ि के डाँकय के कौआक काम करे ले अरहाय देलै यानि कहि देलकै। कौआ संग बढ़ी गेल आर से खूँटवा के टाँगा से फाड़ देलै। बढ़ी सूखल काठ के घरे लैके घुरल आर कौआ चियाँ-गोटा ठोरे लैके खुशी-खुशी उड़ि गेलै। अभी जे है हमिन पढ़लियै खूँटाक भीतर चियाँ गोटा, तीसरा हमनी लोक कथा पढ़लियै। अब कंटिन्यू हमनी चौथा हमनी देखबै लोक कथा। तो चौथा है बूढ़ा बूढ़ी आर सात पीठा। अब हमिन जे है चौथा लोक कथा अभी हमनी देखबै बूढ़ा बूढ़ी आर सात पीठा, चौथा लोक कथा पढ़बै। एगो गाँवे निपुतिया यानी जकर बाल बच्चा ना है बूढ़ा बूढ़ी रहो हलै। दुइयो झन एकर ओकर हुआं काम कैर कोनो रकम गुजर करो हला। ढेर दिन पर एक दिन दुइयो के पीठा खाय के मन भेलै। दुइयो बूढ़ा बूढ़ी पीठा के जिनिस पतर जोगाड़ कैर राइते पीठा बनैलै। मोटे 7 गो पीठा बनैलै। आब खाय के घड़ी चाइरो ले आर मने खाय घड़ी 4 गो के ले और 3 गो के। एकरे में दुइयो लड़ गेला। उ सभेक झगड़ा मेटाइक नाम नाय से दुइयो एक मत भेला जे दुइयो चुप रहता। जे आगू बजकत से पैत 3 पीठा, जे आगू बजकतै से 3 पीठा आर जे पैछू बजकतै से 4 पीठा खैतै। एहे विचार कैर दुइयो भिनु भिनु खाटी ओढ़ि पोढ़ि सुतला। बिहान भए गेलै मेन्तु कोय उठै नाय। काहे कि जे आगू उठत आर बजकत सेहे पाइत 3 पीठा यानी सेहे पैतै 3 पीठा। से लेल दुइयो जागल बादो केओ बोलै नाय। देखते देखते दिन दुपहर भए गेलै ताओ केओ उठला नाय। बूढ़ा बूढ़ी घारेक केवाइर नाय खुलल। आस पड़ोस के गाँवेक लोक चर्चा करे लगला जे आखिर एखन तक बूढ़ा बूढ़ी उठला काहे नाय। पासेक लोक लगवला केवाइर ढेढ़बे मेन्तुक ताव ने बूढ़ा राव देलै ने बूढ़ी कुछ कहलहुँ दुइयो सुगुम यानी चुप मारि रहला। हिन्दे गाँवेक लोक बुझला जे जरूर कोन्हो विपैत घटल है। नाय भेलें दुइयोक मध्यें केओ आवाज काहे नाय दे है। सब मिल विचार कैर केवाइर तोड़ि देला तो देखल जे दुइयो खाटी बूढ़ा बूढ़ी सुतल हथ ओढ़ि पोढ़ि के आर चूल्हा तर पीठा ढाँपि राखल हथ। लोकें दुइयो के हिलाय डुलाय देखला ताव केओ राव कोय भी आवाज नाय देलकै। गाँवेक लोक एहे बुझला जे दुइयो मोरि गेल हथ। हाय रे बेचारा बूढ़ा आर बूढ़ी राइते बिन खैले सुति गेला पीठा ढाँपले है। गाँवेक लोग हाइचौक करे लगला। अब की सब विचार करला और चंदा पानी जमा कैर के दुइयो के अंतिम क्रिया करे ले उता सुता करे लगला। गाँवेक लोक दुइयो बूढ़ा बूढ़ी के एके खाटी सुताय देला, कफन ओढ़ाय देला आर लय गेला श्मशान पोड़बे ले। दुइयो झन के एके सराय यानी चिता में राखि काठ झूरि राखे लगला। एतना धूर भेल बादो केओ कोन्हो बजकै नाय। जखन सराय यानी चिता आग लगाय देला आर उ सभे के झरक लागे लगलै तखन दुइयो बुझे पैला जे आर उपाय नाय। उ सब जखन बुझे पैला जे आब चुपचाप रहलें पोड़ि मोरि जायब तखन आब की दुइयो एके संगे सारा से उठल हथ आर एके बेर कहि उठल बूढ़ा कहि उठल जो साली तोहीं 4 गो खो हमे 3 गो खायब। तखने बुढ़ियो कहलै, जो बूढ़ा तोहीं 4 गो खो, हमहीं 3 गो खइबै। बूढ़ा बूढ़ी के ई रकम अचक्के उठि गेला। सब चमकि गेला जे ई सब भूत भए गेला। आर सब ले बेसी चिंताक कारण भेल जे श्मशाने यानी शमशान घाटे गाँवके 7 लोक गेल हला। उ सब बुझला जे ई दुयो भूत भए गेल हथ आर हमिन के खाय खोजो हथ। हुंदे बूढ़ा बूढ़ी दुयो एके बतिया कहि झगड़ा करे लगला, तोहीं 4 गो खो, हमे 3 गो खाइब। आब शकेक कोनो गुंजाइश नहि। ठीके ई सब भूत भए गेल हथ आर हमिन सातो खाय खोजो हथ। आब की भागे लगला जे जोंदे पड़ला। सब गाँवेक लोक पराय घर घुरला। तकर बाद बूढ़ा बूढ़ी लड़ले झगड़ले घर घुरला। घर ढुकल बाद आस पड़ोसेके लोक कान ओनाय के उ सभेक झगड़ाक बात सुनिके बुझे पयला जे ई सभेक असल झगड़ा जे है पीठाके लड़ाइ हलै। तो अभी जे है हमिन लोक कथा जे है वह 4 खत्म कर लिए, बूढ़ा बूढ़ी और 7 पीठा। अकर आगे हमिन पढ़बै 5वां लोक कथा जे है बूढ़ी are ओकर नाती, 5वां लोक कथा। एगो गाँव में बूढ़ी रहो हली। ओकर बेटा पुतोहु तो नाय रहथिन, खाली एगो सोना लखे नातिए रहे। नातिक उमर एहे 6-7 बच्छर हतै। उ बूढ़ी रोज बोन से पतई, दोतैन, झुरी काठी आर बोन से कंद मूल आनतली आर ओकर से गुजर बसर करो हली। एक दिन उ बोन गेली आर खूब झुरी काठी जमा करि कोनो तरी बांधि तो देली मुदा अलगबे नाय पारी। घरी घरी कोशिश करली मुदा हारि गेली। उ डाक दय के कहली, आवा रे जीव जंतु तनी मददि करा भाय, कठिया अलगाय दा रे। बूढ़ीक डाक सुनि के एगो बाघ आय धमकल आर कहलै, ए बूढ़ी, हमे तोरा कठिया अलगाय देबौ तो हमरा की देबें? बूढ़ी हाथ जोड़ि के कहली, ए बाघ भाय, हम गरीब दुखी हों से की दिये पारबौ? बाघ फिर कहलै, अच्छा तोर घर कौन कौन हथुन, तोर घर में कौन कौन हथिन? तो बूढ़ी बतावोही जे हमर बेटा बेटी कोई नाय, खाली एके गो नाती है। तखन बाघ कहलै, अच्छा ठीक, नतिया देबें तो अलगाय देबौ। बूढ़ी बाघ के फरमाइश सुनि के सकपकाय गेली आर कहली, नाय बाघ, हमर एके गो सोना लखे नाती है, तोरा दय देबौ तो हमे की करबै? बाघ फिर कहलै, नाय देने नाय तोर नतिया दिये भेतौ आर नाय देबें तो तोरे खैबौ। हमरा बड़ी जोर भूख लागल है। बाघ कहलै। बूढ़ी तो फेरा में फंसि गेली, ने हाँ कहे पारी ने ना। बूढ़ी सोचली, एखन हाँ कहि दे हियनि फिर मटियाय देबै, दर्शन देबै नाय करबै। कुछ दिन बाघ भुलाय जायत तब बोन आवब। एहे सोचि उ बाघ के हाँ कहि देली। बाघ काठी अलगाय देलै आर कहलै कि हमे कैसे विश्वास करियौ कि तोय नाती देबें? तो बूढ़ी कहलै, विश्वास तो करे हे भेतौ बाघ। जखन सब सुति जीता हमे अपन नाती के तेल उल लगाय के खाटी सुताय देबौ, हुमे दिया लय के हमहू रहबौ, तोय आय जिहें। बूढ़ी जे है घर चलि गेली और खाय पी के चुपचाप घर भीतर सुति गेली। बाघ आयल आस पहर देखल। जब भिनसोरिया होवे लगलै तो गोसाई के बोन घुर जा है। हफ्ता 2 हफ्ता बाद बूढ़ी सोचली जे अब बाघ भुलाय गेल हतै। उ फिन बोन गेली। बाघ ताक लगाय के हलै। उ कुदले कुदले बूढ़ी जुगुन आय धमकल आर कहलै, वाह बूढ़ी, तोय तो हमरा बेस धोखा देलें। आब हमे तोरा नाय छोड़बो, आज तो तोरा खैबे करबो। बूढ़ी जे है, बूढ़ी हाथ गोड़ पकड़े लगली आर कहे लगली, हमे तोरा धोखा नाय देतलियो बाघ, थकल हारल हलो, कखने निंदाय गेलो हमहू नाय जानो। तो आइज आइहो बाघ, हमे अपन नातिक तेल लगाय सुताय देले रहबो। बाघ मान गेलै आर कहलै, ठीक हौ, अबरी धाव छोड़ दे हियो, अबरी धोखा देले तो जहीं पैबो हुमे खाय जीबो। इतना कही बाघ काठी अलगाय दे आर बूढ़ी के छोड़ दे है। बूढ़ी घर अयली आर खूब सोचे लगली कि की करूँ, नाय देबै तो हमरे खैतक, कोई उपाय नाय सूझे। तब उ नातिक तेल उल मखाय के खटिया सुताय देलै और वादाक मुताबिक दिया लेके हुमे बैस गेली। बाघ अयलै और चेंगा के खाटिये संग उठाय बोन दने भागल। भागते भागते खूब गजार बोन घुसि गेल। आब एगो बोर गाछेक जड़ि भुइयें से सटि के रहै। बाघ बोर गाछेक नीचू दे गुजरल जा हलै कि चेंगा जड़ि के पकड़ि के टंगाय गेल। बाघ के पतो नाय चललै, उ छुछे खाटी लेले चलि जा है। चेंगा बिहान से साँझ ओहे बोर गाछे बिताय दे है। सूरज डूबे लागल तो बोन भैंसा आवे लगला। ओहे बोर गाछेक तर जेठिन ओखनी बास रहे। भैंस के देख के चेंगा आर सपटि गेल। भैंस बैठला आर पागुर मारे लगला तो सुनाय पड़लै ककरो सिसके के आवाज। उ सब मुँह उठाय ऊपर ताके हत तो देखे हा मानुसे के चेंगा कांदे है। उ सब चेंगा के हेठे उतरे कहो हत, मुदा चेंगा डरे उतरे नाय। उ सब फिन कहला कि हेठे आओ बाबू, काहे डेराय हैं, हमिन कोन्हो नाय करबो, हमिन पीठिया बड़ी कड़ुआह है, से खाली ओतने करिहें, जखन हमिन दह तह में बैठब तखन पीठिया रगड़ि दिहें आर भूख लागतै तो पतई के दोना बनाय हमिने के भूख लागतौ तो पतई के दोना बनाय के हमिने के दूध दुही के पी लीहें। चेंगाक अब विश्वास भए गेलै कि भैंस सब कोनो नाय करता। उ हेठे नामल और भैंस के दूध पी पी के ओखिन के साथे रहे लागल। समय बीतते गेल, चेंगा के रोआं पाँखि झाड़े लगलै। भैंस के दूध पी पी चेंगा लाल भए गेल। देहि भीषण लोहा तरी सक्कत भए गेलै। चुइल चुइल सोना लखे चमके लगलै। गते गते उ जुआन भए गेल। एक दिन उ नदी नहा हल, ओकर एगो चुइल टूटि गेलै। आब उ चुइल के पतई के बीड़ी में राखि बोहाय देल। बीड़ी बोहते बोहते नदीक दोसर धार चलि गेलै, जहाँ एगो राजा के बेटी नहा हली। उ बीड़ी देख के हाथे धरलै आर खोले ही बीड़ी तो खुलल। राजा बेटी चुइल के देख के मोहित भए जाही। चुइल सोना लखे खूब चमकै। एते सुंदर चुइल केकर है भाय? एहे सुंदर चुइल है। एते सुंदर चुइल है तो लड़का कते सुंदर हवत। ई केस लैके अपन बाप जुगुन गेली आर केस के देखाय के कहली, बाप ई केस जकर हतै हमे ओकरे से बियाह करबै। राजा केस देख के मोहित भए जाहे। ओकरो बेटीक बियाह के चिंता रहे आर उ कतना जगह अपन ठाकुर के लड़का तबसे भेजबो करले हल। उ गोटे राज के ढिढोरा पिटवाय देल कि ई केस कोन लड़का के है, ओकर खोज के निकाला, हमे उ लड़का संग अपन बेटी के बियाह देबै आर आधा राइजो देबै। राजा के आदमी चारो बट्टे पसरि गेला, कुछ गाँव गाँव कुछ बोने झार। खोजते खोजते राजा के आदमी से बोर गाछ तर पहुँचला जहाँ उ लड़का रहो हलै। अब लड़का के उ सब देख ले हथ, फिन लड़का से सब बात बताय दे हथिन। लड़का कहलै, देखा भाय, हमरा भैंस सब पोसले हथ, यदि उ सब इजाजत देता तो हमे बियाह करि लेबो, से सबसे हमरा राय लिए दा तबे हमे कोनो कहबौन। आदमी भैंस के राय सुने खातिर हुमे बैठ जा हथ। साँझ बेरा भैंस सब आवो हथ तो सब बात सुनाय देल जा है। भैंस सब राय सलाह करऽ हथ आर कहऽ हथ, हाँ हाँ लड़का के जोड़ी लगाना जरूरी है, हाँ हाँ। हाँ, लड़का के जोड़ी लगाना जरूरी हय, बेजोड़ा थोड़े रहत से जो बियाह कर। लड़का के राज दरबार में लानल जा हय फिर राजा ओकर ठेकान पूछो हय। उ सब कुछ बताय दे हय। फिर राजा अपन बेटी संग ओकर बियाह कर देल। घोड़ा हाथी में बारात के सजाय के ढोल ढाक के साथ अपन बेटी और दामाद के बियाह करलय। बरात पहुँचल लड़का के गाँव तो ओकर बूढ़ी आजी बीमार खाटी सूतल हली। लड़का आर ओकर जनी हाथी से उतरो हथ आर दुयो बूढ़ी के गोड़ लागला। बूढ़ी खाटी से गते-गते उठली आर उठ के बैस गेली। फिन कहो है बूढ़ी। तोंय के लगा राजा आर हम्मे गरीब बूढ़ी के काहे गोड़ लागा ह? हमर जगुन कुछो न है बाबा। लड़का अपन आजी के अकवार के पकड़ ले आर कांद-कांद के कह है, हम्मे तोर नाती लगियो आजी, तोर नाती, जेकरा बाघ लई के भागल हलो आर ई हमर जनी लगी। बूढ़ी अपन नाती आर नतिन पुतोहू के देख के दुयो के अकवार ले ही फिन तीनो हँसी खुशी रहे लगो ही। अभी हमनी पढ़लियै लोक कथा पाँचवा बूढ़ी आर ओकर नाती। अभी हमनी छठा लोक कथा पढ़बै गुदू पुचू रानी आर कौआ। गुदू पुचू रानी आर कौआ अभी हमनी पढ़बै। ई जे है वह छठा, ई जे है छठा लोक कथा लगे। तो हमनी देखबै एगो गाछे कौआ रहो हल। से गाछे हेटे एगो गुदू पुची रानी लाल रंग के एगो पोका, लाल रंग के एगो पोका यानी पिल्लू रहो हली। एक दिन गाछे के एगो कौआ गुदू पुचू के खाए खातिर मने मन कुरचे लागल। गुदू पुचू रानी के जाय के कहलै। गुदू पुचू रानी तोरा हमें खैबो। तो कौआ के खलमती सुन के रानी मने भाभना भेलै। कौआ के चटे खातिर रानी एगो चाल खेलली। उ कहलै, रानी कहलै, तोय जदि हमरा खाय खोजे हैं तबे हमर बात सुन। तोय तो 12 रकमेक जिनिस खा हैं, तोर ठोर टा जूठा भए गेल हो। जो अपन ठोर टा धोय के अयबे तकर बादे हमरा खैबे। रानी गुदू पुचू रानी बात सुन के कौआ राजी भए गेल आर मने मन भाभल जे बेसे ठीके कह ही, काहे नय हमें अपन ठोर टा धोय के ही ओकरा खैबै तो बेस स्वाद लगतै। ई भावे सुन के कौआ जा है पानी के पास, कौआ जा है पानी के पास आर पनिया के पास पहुँचल आर कहो है पनिया के, देहू पनिया धोब ठोरवा खाएब गुदू पुचू रनिया। तो कौआ कथा सुन पानी कहलै। तो पानी कहो है कैसे देबो, हमार ठिन तो कोनो जोगाड़ नखो, कुम्हार घर ले चुकरी आने पारबे तो पानी देबो, कुम्हार घर ले चुकरी आने पारने तो पानी देबो। तो पानी के सलाह सुन के कौआ सोझे कुम्हार घर बाटे सोझाइल गेलै और पहुँचल के बाद बोलू है, कुम्हरा देहू चुकरी भरब पनिया धोब ठोरवा तो खैबे गुदू पुचू रनिया। तो कौआ कथा सुन के कुम्हार कहू है, सुन कौआ हमर ठिन माटी नखो, जो कुकरे सींग ले माटी कोड़ के ले आनबे ओकर बादे चुकरी बनाए देबो, चुकरी पानी ले जीबे आर अपन ठोरवा धोई के गुदू पुचू रानी के खैबे। तो कुम्हारे के बातें से कौआ कुकुर ठिन पहुँचल आर कुकुर ठिन जाके कहो है, कुकरा कुकरा देहूँ सिंगला कोड़ब मटिया देबै कुम्हरा के देतै चुकरी भरब पनिया धोब ठोरवा खाएब गुदू पुचू रनिया। इतना सुन के कुकरे कहलै, हमें बहुत दिन से भूखे हों, हमरा यदि दूध भात खीवे पारे तबे हमें अपन सींग देबो, जो गाय ठिन दूध ले आनबे। तो कुकरे कथा सुन के कौआ गाय खोजरे चलल। कुछे दूरे एगो बूढ़ी गाय देखे पाइल। तखन गैया ठिन जाय के कहलै, गइया गइया देहु दूधवा, देबै कुकरा के देतै सिंगला, कोड़ब मटिया देबै कुम्हरा के देतै चुकरी, भोरब पनिया धोब ठोरबा, खैबै गुदुपुचु रनिया। कौआ के कथा सुन के गाय कहली, ढेरे दिन से भूखे हो, यदि तोय हमरा हरियर घास खियबे पारे तबे भेले हम्मे दूध दिये पारबो। गाय कथा सुन के हरियर घास के पास जा है आर कहो है, देहु घासा देबै गइया के देती दूधवा, देबै कुकरा के देतै सिंगला, कोड़ब मटिया देबै कुम्हराक देतै चुकरी, भोरब पनिया धोब ठोरबा, खायब गुदुपुचु रनिया। कौआक बात सुन के घासे कहलै, कैसे देबौ हमर ठिन काटेक जोगाड़ नखौ, जो कमार घार से हँसुआ लय आन तब घास दिये पारबौ। कौआ मने गुदुपुचु रानी के यानि पौका के खाय के हुचुक चढ़ल हलै, जे बुधे हतै से करबै तबो गुदुपुचु रानी खाय के रहबै। तखन घासेक कथा सुन के कौआ कमार घर पहुँचल आर वहाँ बोलो है, कमार घर पहुँच के वहाँ बोलो है, कमरा कमरा देहु हँसुआ काटब घासा, देबै गैया के देतै दूधा, देबै कुकरा के पाइब सिंगला, कोड़ब मटिया देबै कुम्हरा के देतै चुकरी, भोरब पनिया धोब ठोरबा, खायब गुदुपुचु रनिया। कौआ के एगो बाते के रट लगाय देखलै। कौआ एके गो बाते के रट लगाय देलै। तखन कमार से ललचाहा कौआक मने बात जानि ओकरा मजा चखबै खातिर बुद्धि राचल आर कहलै, सुन कौआ, हँसुआ दू रकमेक हबो है। हँसुआ जे है दू रकमेक हबो है, एक हबो है गरमा गरम, एक हबो है नरमा नरम। गरमा गरम और नरमा नरम कोनटा तोरा बनाय देबो? लाल लाल परास फूल नियर गुदुपुचु रानी खाय खातिर कौआ तो छवाइत भए गेल हलै, से लेल कहलै गरमा गरम चाही, कहलै गरमा गरम चाही। कौआक बात सुन के कमार मने मने हाँसल कहलै, ठीक है बैस एखनी बनाय देबो। एखन कमार चाँड़ा चाँड़ी एगो हँसुआ तातल तातल बनाय के कौआक आगू राखि देलै आर कहलै, हँसुआ बनि गेलौ। एतना सुनबाय आर कौआ दौड़ा दौड़ी जाय के हँसुआ के ठोर मारल है, तैसे ही ओकर ठोर हदैक उठल आर ओकर ठोर तो पोड़ि गेलै। आब गुदुपुचु रानी के की खैतक? कौआ छटपटैले हुआं से भागल आर दर्देक मारि हिन्दे हुन्दे घुरिते रहल। साँझ भेलै तखन ई गाछेक डारि आय के डरडरान भरे बैसल। कौआ के दुर्दशा देख के गुदुपुचु रानी कहलै, की भेलौ कौआ, अपन ठोर धोइ के अयलें? कौआ रानीक बात सुनि के कौआ जे है पौकाक बात सुनि के मने मने लजाय गेल आर दोसर बाटे मुँह करके काँव काँव करे लागल। हिन्दे गुदुपुचु रानी ओकर करनी टा के देख के बजिक उठली, रे ललचाहा देखलही हमर लोभेक फल। अभी जे हमनी लोक कथा पढ़लियै 6 पढ़लियै, अब हमनी आगे पढ़े के है 7 गोहाल परब। गोहाल परब हमनी पढ़े के है, तो ई जे है वह 7वां लोक कथा लगे। बहुत दिनक बात लगे, बराकर नदी के धारे रह हले एगो बड़ी डागर चाकर बोन, बड़ी फलगर बड़ी ओसार। नदी धारे से बोनवा ठिने मारल हला कुछे के लोग। ओहे सभेक मध्य रहे एगो कमनिहार गोरखिया। एक दिन जखन उ नदी धारे रहे तखन देखलनि कुछ बोनेक डांगर के। उ डांगर गुलिन के पोसवैया केओ नाय, बोनही रहत are बोनही चरत। उ डांगर गुलिन के संगे संगे लेरू are फेटाइन हलथिन। सब भूसर भूंड, गोड़ ले मूड़ तक, बुकू ले बीसी तक धूरा माखल are कादो लागल। उ गोरखिया उ गुलिन के धोय धाय के रगैत हँसैत के एकदमे सफा कर देलै। सब लेरू are फेटाइन चिकचिकाय के चमके लगल। फरिछ are हलुक गात भेल, कुछ तो पिधके are तरनायो लगला। ततके बोनवा ले ऊ लेरु आर फेटाइन गुलिन के माय गुलिन हमलइले नाभे लागलथिन। बोनेक गोरु डांगर बड़ी मरखंड। पाछे झाइल मारबथिन, ढूँसा-ढूँसी करबथिन। एहे भाइब के गोरखवा एगो गाछे चघ के नुकाय रहलक। सब बोनेक डांगर अपन छउआ गुलिन के फिट, सफा आर सुन्दर देख के बड़ी खुश भय गेला। गाछ उपरे बैसल गोरखवा के नलइके सब डांगर गुलिन हिन्दे-हुन्दे चकर-चुकर थनवे यानी देखे लागल हथिन। गोरखवा के बुझलइ जे जान सब डांगरवन खुशीक मारी ओकरा देखे खोजो हथ। के जान सब डांगर लेरु गोरु ओकरा डाकऽ हथिन। के जान लेरु फेटाइन गुलिन के सफा-सुफा करवइया टाक ऊपर डांगर गुलिन बहुत रिझ गेल हथिन। एहे गुलिन सोंएच भाइब-गुइन के गोरखवा गछवा ले नाभलक। ओकर देखतहीं लेरु-तेरु गुलिन ओकरा चारो धार ले ओकरा खुशी मने बहरवे लगलथिन। आर तबे बोढ़ डांगरो गुलिन जे रकम कि सभिन मिल के ओकर अबदार स्वागत माइत गेल हथ। तखन गोरखिया टाक हिम्मत बढ़लइ। सब डांगर के टेकले-टाकले ऊ ले आनल अपन घर। गोरखवा घरे अइल बाद सब डांगर गोहाइल बड़ी मजा से रहे लगल। सुधे समइये सिरे पात-पलहा, घास-पोरा गोहाइलें दइ-दइ। रोज बड़ी चनफने आर छलछली दूध दूहे आर हिंका ले खाय-पीये। पाँचे-साते डांगर गुलिन के ढोढ़ा बाटे लेय जाय। हुआँ सब डांगर छप-छप छपाइर खेलथ। जाव ले आन डांगर गुलिन के गोरखवा रगैद-घैंस के नहवइ ताव ले बाकि सब गुलिन पानी छपाइर खेलथ। अइसने दिन काल होते-होते भादर महिन्ना सिराय गेलइ। गोड़क धानेक बाइल झलकले तकर बादे धान पाकियो गेलइ। तखनहे गोरखिया किसान धान काटि के बीड़ा बान्हलक तब अपन खरिहाने आइन के माड़ा घुराय के अखैनक उटैक-पटैक के माड़ा खिजुअल तब धान धुइक-धाइक के चार कुटल आर खीर बनवल, दूध चारेक पीठो बनवल मनेक डांगर गुलिन के खाय ले देलनि तो छुछे धाने के नारा आर पोंरा। तखन ऊ गोरखिया किसानेक ई चाइल देख के डांगर गुलिनेक भीतर टा चिरबिराय उठलनि। ऊ सब करे-करे बोने बाटे डिहरे लागल अपनहीं। गोरखिया किसानेक बड़ी फर्दवाय। अब डांगर गुलिन के घुरवे जाय तो घुरे नाय खोजथिन। पेछू-पेछू बाटे ले माटी-धूरा अखराय के फोदी उड़ाय देलथिन। आगू बाटे गेले तारनाय के ढूँसे ले दौड़थिन। तखन गोरखवा बुझे पारलइ कि डंगरवन के रागेक वजह टा। ऊ धड़फड़ाय के घर घुर अइलक। ऊ बुझ गेल जे ऊ सुधे अपन पेट पोरब मनवलक, गोहाइल पोरब नाय मनवलइ। गरु डांगरे के मदइते अबाद उपजल मने से फल एकाय अपने तुबल से ले डांगर राय गेल हथिन। ऊ आरो कुछ खीर-पीठा बनवे ले घरे कहलइ। तबे चाँड़-चपट झलाक-झुलक बाइलवाला बाध खेते गेलक। हुआँ बाइल सहिते कुछ नारा चोथल आर सय गुलिन सुन्दर-सुन्दर अबगा-अबगा मड़ुअइर बाँधल। तब धूप-धूना, खीर-पीठा, गोरइया आर मड़ुआइर लय के दौड़ा-दौड़ी डांगर गुलिन ठिन गेलक। जाय के आगू बाटे गोरइया गाइर देलइ आर सब डंगरवन के मड़ुआइर बाँध के धूप-धूना लय के घुर-घुर के सबके खीर-पीठा खायल देलइ। डंगरवने फेर तइसने कोड़ घरे लगलथिन तखन ले बराबरि घाटवार के डाक के गोरइया गाड़ के सोहराय नेग आर पोरब मनवल जा है। तो अभी हमनी पढ़लियै गोहाइल पोरब जे 7 नंबर के लोक कथा है। अब हम देखबै 8वां नंबर के लोक कथा है दू बिहाय दुर्गति। ई है 8वां नंबर के। एगो गाँवे रह हलक एगो लोक। ऊ एकदम एकाय रह हलक, ना माय ना ओकर केउ। मनेक ओकर खेत बारी आर टाँड़ दमे रह हलइ। से ले ऊ तनी चाँड़ा-चाँड़ियो बियाह कइर लेलक। घरे बहु आयल तथूँ लोकेक टाना-टानिये। काम बेस से सम्हरे नाय। तखन ऊ आर एगो बियाह करि लेलक। दुइयो बहु-गुलिन पारी बाँटि के घारे आर बाहरे काम पाइट सारे लगला। थोड़ना दिन बेसे भाबे काम चललै मने चाढ़ि दुइयो सैनिनेक मेका-मेकी उलखा-पैंचा शुरू भए गेलनि। आर फेर छोटकी बहुटी तनी बेसी चनफन आर चेठगर रह हलै, से ले आपरूपी मर्दवाक तनी बेसी टान भए गेल छोटकीये बाटे। छोटकी बाटे मरदे के बेसी टान ता भांज के बड़की आरो पसपसी मोएर गेलि। ऊ मने-मन भाबे लागलि जे की करि के ऊ छोटकी के मर्दबा के जीहक बैर बनाय देतै। भाबैत-भाबैत ओकरा एगो चाइल सुझलै। एक दिन जखन छोटकी मरद टा के संग बाहर बाटे काम करे ले गेल हलै तखने बड़की टी बिन चार छोड़वल गुदली तेल मेसाय देलै। ऊ भाबली जे तेलें सनायल गुदली टा हमर सैतिन कूटैहे नाय परतिक आर चार नाय बहरैल्हें भात रांधैत देरी भए जितै, बस छोटकीक ऊपर मर्दबा राइग जितै आर बड़की तकर पेटक भीतर आय जितै। आगू के दिने छोटकी के पारी रहै हल घरे काम करे के। बड़की गेलिक मरद संग काम करे ले, तो छोटकी बासी पाइट साइर के भात रांधलै गुदली आर छोड़बै बैसलै। मेनेक ई कि कुटिते-कुटिते ठाढ़ बसियन भए अइलै, मेन्तु गुदली आर बहराय नाय खोजै। तखन तर हाथवें उठाय के जैसही एक चुटकी गुदली टा के मसि के देखलै तो छोटकी बुझि गेलै कि तेल मखबल गुदली। छोटकी बुझैते देरी नाय लागलै जे ओकरा साधे ले ओकर सैतिन ई कुटचाइल गुलिन करल हीक। बस चट करि के ऊ दोसर घर ले पैंचा चार लए आनलै, मरदेक घर घुरेक आगुए रांधा-बाटा साथ। रांधा-रांधी सब काम निंघरल देख बड़की आरो लहरि उठलै, तखन दोसर कुटचाइल चलैक बतर भांजे लगलिक। तनी जिराय के मर्दबा ढोढ़ा बाटे गेलक नहाय ले, छोटकी गेलिक ढाढ़ी बाटे पानि आनै ले। तखने छोटकी के बाटल मसालें लुचैक के बड़की एगो झोर देल तियन खूब मन दय के रांधैल। तनी पलवा मेसाय दय के भाबैल जे ओकर रांधल ई तियनवें मर्दबा अबरी ओकर भए जितक सुधर स्वादेक जोरें। नहाय के घुरलें छोटकी खाय के परैस देलै आर पीढ़ा पानि करि के खायले देलै। बड़की जिराय के निंगसे तनी बीचे गड़गड़ा टानि-टानि के बैसि रहलै मर्दबाक बाटी भालि-भालि के। खैते-खैते मरद टा बाजि उठल जे झोर देल तियन टा ले तो भुंजले टा स्वादगर लागै है। एतना सुनबाय आर बड़कीक तो एड़ीक लहरि चाँदि चाँपि गेलै। हुक्का टानतहिं ऊ गरजि उठलै। हाँ छोटकी, तोर सब रकमे तोर खातिर बेसी गुड़िया लागतौ। हमे तो तीता-काँसा। छोटकी गुड़िया, छोटकीक काम गुड़िया, ओकर सब गुनगार आर गुड़िया। छोटकी के बतवा माथे के जिकिसते कहलै। मने छोटकी कहलै, दीदी, अइसन छोट बात करे गेलें झगड़ा होबै? अइसन बादा-बादीक बात नाय करि के सुगमे रहेक चाही। बड़की गुरगुराय के अबरी छोटकीको गुरगुरायले, तोहूँ ओकरे पीठि ऊपरे उठबें, थाम तो तोरा देखबौ। एतना कहि के हुक्कवा थोसाय देलै आर छोटकी के कसकसाय के धरि के घिसरबै लागलै, कहलै जे ओकरा आइज खेदा-बिदा दइए देतै। मर्दवें खैते-खैतहिं मना करलै, मनेक ततके दुइयो सैतिन खेपचंडी के जे आर मय कहल सुनै आर धातांग-पातांग राखै। बान्हल चूइल खुजि के पथारि गेलनि, लुगा-फाटा फाटे फेंकाय लागलनि, ताव धामरा-धामरी लागले हय, सेसे बड़की बाप घर परायल हिन्दे। ई बात सुनि के सभिन भाबला जे एके बियाह परथा टा तोड़ल के दाय ई नाके नून आर नाना थान। अभी हमनी जे है वह आठवां लोक कथा पढ़लियै दू बिहाय दुरगति। अभी हमनी पढ़बै नौवां जे है लुरगरि बेटी छौआ। नौवां हमनी पढ़बै लुरगरि बेटी छौआ। नौवां लोक कथा है लुरगरि बेटी छौआ। अभी हमनी देखबै लुरगरि बेटी छौआ। एगो हलै बेटी छौआ, तकर बाप बड़ी गरीब। मने के बेटी छौआटी खूब लुरगैर, चनफन, चाँड़ चपट, कोनो काम के निंघरवे में ऊ सबसे 20। नाम रहै चापू। गीदरटी आध डेरका उमेरेक हलै तखने ले तकर लूरि आर काम करैक चेठा देख के लोकेक बड़ी बेस लागतलै। डेरका उमेरे गीदरटीक बियाह खातिर बात चले लागलै। कय गो बेटाक बापे आर कय गो बेटा छौए अपनहुँ औसरवला बियाहक बात। मनेके बापे भाबलै जे जइसन लुरिगर बेटी तइसने लुरिगर जमाय। जखन जुमतक जोहड़तक तखने हमे बेटी के बियाह मत देबै। गीदरटीको सैह मत तो फैसला भए गेल जे बेटा छौआ बुइधेक हराबायदे चापूके जुकुर पाओल जितै से हतै ओकर मनसौदाक बोर। अइसने एकबैर एगो बेटा छौआ बियाहक बात चलबै ले अयलै तखन बाप टा गेल हलै हार बनबै ले आर कचरा आर झांख काटि के मोहोर आनै ले बोन। बेटा छौआ टा चापू के पुछलै जे ओकर बाप कहाँ गेलौ कि बाप कहाँ गेलौ तो चापू कहलै सोझ काठ के बंकबै ले गेल है आर सोहैला काठ आर सिंघा पूंछ वाला झापरा काठ के घिसबै ले गेल है। बेटा छौआ कुछ बूझे है नाय पारलै ऊ चौंकाय रहल। फेर धा धरि के पुछलै कि ऊ कखन ले अयतौ त फेर चापू कहलै जदि अयतक तो अयतक नाय तो जदि नहिये अयतक तो नहिये अयतक। गीदर टा अबरियो कुछ नाय बुझे पारलै। जखन हनिसार भए के घुरि गेलै। दोसर बेर एगो दोसर बेटा छौआ अयलै। ओहो चापू संगे बियाह करैक बात ओसरओलै। मेंतुक चापूक बाप से दिनहुँ घरे नाय रहै। गीदरबा चापूक पुछलै जे ओकर बाप कहाँ गेल है तो चापू जवाब देलै कि हमर बाप काँटाके बारी काँटा बेंड़ बनबै गेल ह। ओहो गीदरबा भेखा तरी मुठान लए के घुरि गेलै। तखन तेसर बेर एगो दोसर बेटा छौआ अयलै से दिन चापू हलिक दुअरिये मे आर ओकर माय बाप भीतर बाटे। गीदर टा चापू माय बाप के दय के पुछलै चापू के तो चापू कहलै कि हमर माय एक ले दू करे ले गेल हीक आर हमर बाप जे है वह छूटू के बोड़ करे ले गेल ही। ई जवाब सुनि के गीदरबा तो हैकाठ। आखिर ओहो दायें पैर के घुरि गेली। अब चाइरो बाटे सुनानी भए गेलै जे चापू नामेक एगो बेटी छौआ बड़ी बुधगैर है जे घरमे ऊ बहु बनि के जितै बुधेक आलो झकझकाय जितै। मनेक ऊ तकरे संग बियाह करतै जे बुधे ओकर ले 20 नाय तो कम से कम पटतैरियो होअय। कुछ दिन बादे आरो एगो बेटा छौआ अयलै। सेओ बेर चापूकहीं पयलै दुआरि तरे। ऊ पुछलै चापू के माय बाप कहाँ गेलथुन तो चापू जवाब देलै माय एगो माय से तकर गीदरवन के सिझुए लागल है आर बाप आगू पीछू होबे लागल है। चापू के ई जवाब सुनि के गीदरबाक तो एकदमे आइ-बाइ ठेक गेलै। कहाँ तो ऊ मने करल कइसे नाय हारथिक तनी देखबै चापूक जुनजुनात हराय छोड़बै। ऊ गीदर टा अपन के तनी बेस बुजुर्ग बेसी बुझनिहार बुझो हलै। ई गीदरबाको घुरल बादो आरो बेसी हुमायल भए गेल। लोके कहे लागलथिन जे चापू के केओ हरबै नाय पारतै। वाह रे बेटी छौआ। कुछ दिन बादे एके संगे दू गो बेटा छौआ सपैर के गेला। कुल्हिक दुआरे डाक देलथिन। सेओ बेर चापूके बहराइल ऊ बेटा छौआ। गुलिन कहलथिन। ऊ बेटा छौआ कहलथिन कि चापू माय बाप संग बात करे खोजो हथिन। चापू ठेपो देखाय के कहलनि जे ओकर माय बेजारियाक हाथ देखे ले गेले है आर ओकर बाप चरखा के करिया करे ले गेले है। दुइयो बेटा छौआ गुलिने मने करल हला जे ऊ सब झुनझुनात जितता। सपरि सपरि के घुराय उलटाय के सवाल करबथिन पारी पारी। जकर सवालेक जवाब चापू नाय दिए पारतै ओकरे जीत, मने चापू एके बहैर जवाबे दुइयो छौआ गुलिन हचैक भए गेला। घुरि के कोनो पूछे के हुबे नाय भेलै। हरनट भेल धरि दुइयो बेटा छौआ मुँह ओलमाय के घुरि गेला। एकर बादे काना-कुनू अइसनो बात होबे लगलै जे चापुओ अपन बतवन के जवाब के जन नाय जान हीक। कुछ लोके कहे लगलथिन जे चापू अनठेहरिए जे से फहड़ि दे हइ। ओकर खामखयाली आर सगरबिंधा बतियने के कोनो ओर-पुथना नाय बुझाय, से ले अबरी जमैक के जाय के चाही आर पुछारि-गछारि करल बादे पेछू सबहेक सवाल गुलिन के जवाब फरनवे ले कहैक चाही। जवाब नाय फरनवे पारलें जकर संग हमिन कहबै तकरे संग चापूक बियाह करि दिए हतै। तो जमैक के लोक पहुँचि गेला चापूक दुआइरे। चापू के पूछल गेल जे ओकर बाप माय कहाँ हथिन। तो चापू कहलै माय घरे हीक, बाप सड़केक पानि ठेकायल दिए लागल है। चापूक बात सुनि के सब सुगुम सुधे जेटा-सेटा फसार-फुसुर आर गदार-गुदरे सुनाय लागलै। तावले चापूक बाप घर ले बहरैलै आर ऊ कहलै कि हमर बेटी आर तोहिन के मध्याने बीच जे जे बात भेलौ से सब हमे सुनलियौ जे बियाहक बात लै के एकर ठिन अइला सब हारले गेला से ले चापूक बियाह सब खरच बरच बोर घर के बोहे पड़तै, बोरे घरे के खरचे आर बोरचे घरे के बेंदकढ़ी बियाह हतै। हमर बेटी जदि हारि जितलै तो हमे खरचाके भार गछतलौं से अपने जो भरि माँड़ कुम्हरा साग-पत्त खवाय के स्वागत करतलियन। मेनेक अबे तो बरियात आइन के हवइया बियाह चढ़ी बियाह नाय सारि के बेंदकढ़ी बिहे सारे पड़तौ। बोर बाटे खर्च बरचे होवइया मनसदाइक बेंदकढ़ी बियाह। सबहिन कहलथिन जे चापू के अपन जवाबे जे कहल है से सब बतियन फरनाइक चाही। जदि चापू सब जवाब गुलिन सही सही देलै तो फरनाय देलै तो चापूक बापेक बतवन मानि लेबथिन ऊ सब आर तबे मन सौदा के बेदकंडी बियाह हतै आर से नाय भेलै चापूक माय बाप के एते लोक के हैरानी करल के हरजाना दिए पड़तै। चापूक बापे ओकर कहल बतियन के माने फुरछावे लगलै कि हमे हर आर हरेक बूटा बनवे गेल हलौं। से ले चापू कहलै जे सोझ काठ के बंकवे गेल है। दूसरा सोहैला सोहैला कचरा आर लते दिए के झाँक झँखरी आनेक रहै गोहारि करि के। सैले गिदरटी कहलै जे सोहैला सोहैला काठ आर सींग पूँछ वाला काठ के घिसरवे ले गेल हौ। बरिसल पानि सैले हमर बेटी कहलै जे आवहो पारौ वा नहिए आवो पारौ। किलेना कि भोरल नदी आवे पारब नै नाय। दोसर बैर हमे बैंगन बारी घोरे गेल हलौं से ले सैटिक हमर बेटी कहलौ कि काँटाक बारी बेढ़ बनाओ हौ काँटा के। जखन चापूक माय खदिहन आर बीहनि धान दुओ के छिनगाय के राखऽ हलै तखन ऊ कहलौ जे ऊ एक ले दू करे लागल है आर हमे रुआ धुनो हलौं से माने। से माने छोट के बड़ करो हलो। ओकर माय लहाएर झटनी, ओकर माय लहाएर झटनी, ओकर माय लहाएर झटनी लहाएर दाइल सिझाबो हलय। से ले उ कहलौ जे ओकर माय से छौंका के सिझा करबे लागल हौ। आगे तकरे बादे चापू कहलौ जे हमे आगू आर पेछू होबे लागल हौ, हमे आगू आर पेछू होबे लागल हौ। मने तखन हमे आगिक झरक ले हलौं, जखन आगि टा दरदराय उठलै तखन बेसी झरक लाग आर हमे पेछुआय जाय, फेर जखन झरक कम होवे तखन अगुआय के बैसों। तकरो बादे गिदरटी कहलौ कि ओकर माय बजरियाक धाथ देखे लागल है, ओकर माय बजरियाक धाथ देखे लागल है। माने ओकर माय खाय रांधे हलै, खाय के रांधे हलै आर खाय के रांधे में चिप चाप के पसिंद करे हवेक जे खाय टा सिझलै ने नाय। हमे जखन कारी कागजें कुछ उखड़ल हलौं तखन चापू तोहनी के कहलौ कि चरका के करिया करे लागल हौ। से जखन हमे आयज छाइन छारा हलौं, छाइन छारो हलौं तखन चापू तोहिन के कहलौ जे हमे सरगे के पानी टेकारि दिए लागल हौं। सब जवाब गुलिन सुनि के सभिन बड़ी खुश भेला। तबे बोर घरेक खरचाही चापूक बेंदकढ़ी बिआहक नेग सरलै, मनसैदाक माने मन के मुताबिक बेदकढ़ी बिआह भेलै। यहाँ खत्म। ई जे है हमनी नौवां लोक कथा खत्म भेलै, जकर नाम है लुरिगर बेटी छौआ। अब हमनी अंतिम जे 10वां जे पढ़बै छागर गोरखिया आर केतकी फूल। अब हमनी देखबै छागर गोरखिया आर केतकी फूल जे अंतिम 10वां लोक कविता है, तो एकरा हमनी देखबै। एक समय के बात लगे, राजा नीलकमलेक राज्ये एगो छागर गोरखिया रहो हलै। राजा नीलकमलेक राज्ये एगो छागर गोरखिया रहो हलै जकर नाम रहो है टेपा। मेंतुक ओकरा छागर गोरखिया नाम ही लोग जानो हलै। एक दिन गोरखिया नदी धारे गोरखी करते करते नदी एगो फूल बोहायल अयते देखलै। ओकर मन नाय मानलै आर उ नदी में झाँप दय के फूलवा उठाय लेलै। उ केतकी फूल रहै जे जेतना देखे में सुंदर ओतने सुंदर ओकर महक। टेपा दिन भरि उ फूल के संगे राखलै मेंतुक तनिको मलिन नाय भेलै। साँझ पहर जखन घर घुरय लागल तखन फुलवा राजाक गोबरडिंगे गाड़ि दय। दोसर दिन बिहानहि डिंगवे यानी गोबरडिंगवे गोरखी जाइत समय उ फुलवा माने केतकी फूल के उठाय लै। दिन भरि संगे राखल बाद साँझ पहर घुरेक समय राजाक गोबरडिंगवे फेर गाड़ि दै। एक दिन उ फूल के राजा के गोबरडिंगवे नाय पायल। उ दिन राजा के नौकरानी टेपा से पहिले गोबरडिंगवे गेली आर केतकी के फूल के उठाय ले गेली। टेपाक फूल चोरी के कोन्हो पछोर यानी पछतावा नाय, उ अपन कामे यानी गोरखी करे ले चलि गेल। राजा केतकी के फूल देख के मोहित भए गेल आर पुछलै तो नौकरानी कहि देली जे ई फूल हमे तोहर गोबरडिंगवे पायल हों। राजा सब लोक के एक एक करि पूछल मेंतु केओ नाय कहला जे उ फूल के राखल है। राजाक ठीन सब तो अयला मेंतुक टेपा नाय गेल हल। राजाक लोग टेपाक डांइक के अनला तो टेपा कहलै जे ओहे केतकीक फूल राखल रहै। राजा टेपा के कहलै जो ई फूले के जोड़ ले आन, फूलेक जोड़ नाय आने पारलें तोरा राइज से। निकाइल देबो आर जदि ऐसने दोसर फूल आने पारबे तो तोरा आधा राएज देबो आर अपन बेटी से बिहा देबो। जो एक दू पैला चीड़ा लय ले भंडार से आर रास्ता खर्च खातिर। टेपा टेपा राजा के हुकुम काटे नाय पारलै आर ऊ चलल ओहे नदी के धारी धारी। चलते चलते एगो बोन पवायल जहाँ पहरेदार ओकरा जाय ले रोक देला, कहला जे आगू जाना खतरा हो, बोने एगो राक्षसनी ही जे तोरा खाय जितो। टेपा कहलै, हमरा मरेक डर नखै, घुरब तो राजा नाय छोड़तै, एकर से बेस कामेक आगू परियासे मरों। एतना कहि टेपा आगू बढ़ जा है। थोड़े दूर गेल परे एगो राक्षसनी डोका फार खाय ले दौड़ल ही। टेपा राक्षसनी के कहलै, मोसी हमे लागों तोंय नाय चिन्हे पारलें? देख माय तोर खातिर चीड़ा पठवल हो। तखन राक्षसनी कहली, नाय चिन्हे पारलों बेटा, हमे तो तोरा चुमा लिये जा हलियो। एतना कहि के चीड़ा के गाँइठ उठाय मुँहे भोरे खोजो ही। एतने में टेपा उठवल टाँगा आर लगल चोटावे राक्षसनी के गरदन में आर राक्षसनी मोर गेली। टेपा ओकर कानवा काटि लेलै आर आगू चलल। जखन ऊ देशक राजा राक्षसनी के मारल के खबरि पायल आर ई विश्वास भए गेलै जे राक्षसनी के टेपे है मारल है तखन ऊ खुश भए आर अपन छोट बेटी से ओकर बियाह दय दे है। टेपा विदाय नाय ले है, राजा से कहो है हमे केतकी फूल लय घुरब तब विदाय लेबो। चलते चलते एगो दोसर राइज पहुँचो है तो देखो है जे सब कांद रहल हथ। ऊ राइजक राजाक बेटा मोर गेल है, ढिंढोरा पिटाय रहल है जे केओ ओकर बेटा के बचाय देतै ओकरा एक हिस्सा राइज देबै आर अपन बेटी संग बियाह देबै, आर नाय पारलें तो ऊ वैद के जान से मार देल जितै। टेपा सोचल हमरा तो मोरेक है, हियाँ मरो चाहे अपन राजा मरबै, फेर प्रयास करलो नुकसान की? ऊ राजा के अपन जोजना बतवैलक आर से मोताबिक राजकुमार के श्मशान में तोप देल जा है। टेपा एगो काँसाक डिब्बा आर एगो ठुठना लय नुकाय रहो है। आधी रात डाकिन कीचिन सब आवो हथ आर ऊ राजकुमार के गड्ढा से बाहर साफ सुथरा कर एगो जड़ी सुंघाय के बचाय दे हथ। ओकर से खेलल बाद फिर दोसर जड़ी सुंघाय के मोराय फिर गाढ़े तोप दे हथ। टेपा नुकाय के दुनो जड़िया चोराय ले है आर लगवे है काँसा के डिब्बा जोर जोर से बजबे। डाकिन कीचिन सब डरे भाग जा हथ। टेपा राजकुमार के जियाय दे है। राजा खुश भय अपन बेटी संग ओकर बियाह दे है। मेंतुक टेपा विदाय नाय ले है, आगू बढ़ जा है। चलते चलते एगो अड़गुजल बोने पहुँचल जा है जहाँ वहाँ देखे है एगो सुंदर बेटी छौआ ढेलुआ झुको ही आर ओकरे ठिन केतकी फूल है। ऊ बुझे पारे है जे ऊ बेटी छौआ राक्षसनी बेटी लगी। आब करत की, आखिर ओकर मोरेक तो हइये है, चाहे ई राक्षसनी मोरबे चाहे अपन राजा। ऊ बेटी छौआ ठिन जा है आर ऊ टेपाक देख के मोहित भए जा ही आर ओकर से बियाह करे खोजो ही। राकस राकसिन आवो हथ तखन ओकर बेटी गहना गुरिया सब लय टेपाक संग भाग जा ही। टेपा अपन बुद्धि से दुयोग राक्षस राक्षसनी के मार दे है आर केतकी फूल संग राक्षसनी के सुंदर बेटीक संग घुरे है। राजा के बेटी ओकरा सलाह दे है जे ओकर बाप ठिन एगो सोनाक मुंगरा है सेटा विदाई समय मांग लीहे। टेपा विदाईक समय ओहे सोनाक मुंगरा मांगे है आर विदाई कर घुरो है। फेर दोसर राजाक ठिन जा है, ओकर बेटी कहा ही जे ओकर बाप ठिन एगो बड़ी हाथनी है आर एगो हाथी के खड़ग सेटा मांग लीहे। हाथी खड़ग सेटा माँग लीहें टेपा। ओसने राजा से विदाई समय बड़ी हाथनी और हाथी के खड़ग लय के चारों झन ऊपर बैस जा हथ और राज घुरो हथ। राजा केतकी फूल पाए के खुश होव है। राजा केतकी फूल पाए के खुश होव है और अपन बेटी संग बियाह दे आधा राज दे दे है। टेपा अपन बुद्धि बल और हिम्मत से सब जगह सफल भेल जा है और तीनों बहू संग हंसी खुशी रहू है। अभी हमने खोरठा लोक साहित्य के लोक कथा में 10वां छागर गोरखिया और केतकी फूल। अभी हमने ई वीडियो में 1 से लेके 10 यानी जे लोक कथा हमने पढ़े है तो 1 से लेके 10 तक एक ही वीडियो में समाहित है। सभी साथी के एक बार फिर से जोहार, जय झारखंड।